भोजपुरी के नए रिएक्शन चैनल बौछार भोजपुरी में आप सभी के स्वागत बा। यह साल के अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस 2023 के आदर्श वाक्य बा बहुभाषी शिक्षा के रूपांतरण खातिर एगो जरूरत। बहुभाषी शिक्षा के मूल उद्देश्य ई बात की शिक्षा के माध्यम से विद्यार्थियन के अपना मातृभाषा में पढ़ावल जाव जैसे कि वो अपना के अपना मातृभाषा में रख सके। बहुभाषी शिक्षा के माध्यम से छात्र के बहुत फायदा होला। पहला तो ओह लोग के अपना मातृभाषा में पढ़े के मौका मिलेला जवना से ओह लोग के स्वतंत्रता आत्मविश्वास बढ़ेला। वो लोग अपना भाषा में सोच सकेला जवना से ओह लोग के सोच संगठित आ दमदार हो जाला। भोजपुरी भाषा के आपन महत्व बा। ये भाषा भारतीय संस्कृति आ जीवन शैली के एगो महत्वपूर्ण अंग है। एकरा के बढ़ावा दिहल बहुत जरूरी बाका है कि हमनी के भारतीय संस्कृति के संरक्षण आ संवर्धन में यह भाषा के बहुत बड़ भूमिका बा। वर्तमान समय में लोग भोजपुरी भाषा के महत्व समझे लागल बा आ ओकरा के अपनावे के कोशिश करे लागल बा। भोजपुरी संस्कृति आ भाषा के प्रचार विभिन्न सामाजिक मंच के माध्यम से हो रहल बा। एकरा संगे संगे इंटरनेट के माध्यम से भोजपुरी संस्कृति आ भाषा के जनता तक पहुँचावे के प्रयास भी हो रहल बा। अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस 2023 के अवसर पर बौछार भोजपुरी यूट्यूब रिएक्शन चैनल के शुभारंभ हो रहल बा। भोजपुरी भाषा, संस्कृति आ साहित्य से जुड़ल वीडियो पर प्रतिक्रिया देवे खातिर ई चैनल बनावल गयल बा। यह चैनल के माध्यम से लोग अपना मातृभाषा में वीडियो देख सकेला आ संबंधित विषय पर चर्चा कर सकेला। मशहूर पत्रकारन में से एगो हउवे रविश कुमार। भोजपुरी भाषा के समर्थन खातिर उहाँ के कई गो कार्यक्रम के आयोजन कैले बानी जवना में से एगो बा उनकर भोजपुरिया चैनल बिहान जवन यूट्यूब प्लेटफॉर्म पर बा। यह चैनल में उहाँ के भोजपुरी भाषा आ संस्कृति के बढ़ावा देवे खातिर कई गो वीडियो बनवले बानी। उनकर वीडियो लोग के बीच एगो विशाल ट्रेंड बनावे में मदद करत अब एगो नया भोजपुरी यूट्यूब चैनल बौछार भोजपुरी शुरू हो रहल बा। समाज के भाषा संस्कृति खातिर लड़ल हमनी के सबके जिम्मेवारी बा। भोजपुरी भाषा आ संस्कृति एगो अमूल्य धन है आ एकरा के संरक्षित कैल आ आगे बढ़ावल हमनी के जिम्मेदारी बा। रउआ सभे से निहोरा बा कि आपन मातृभाषा के साथ दी आ अपना भाषा में ज्ञान प्राप्त करी। रउआ सभे हमेशा अपना साथे एगो आदर्श लेके चली जहां हमनी के सब केहू अपना मातृभाषा पर गर्व करी जा, ओकर समर्थन करी जा। रउरा सभे के आपन मातृभाषा के संजो के राखे के चाही आ ओकरा के अपना आसपास प्रचारित करे के चाही। तब खाली रउरे ना राउर मातृभाषा भी समृद्ध हुई। यह चैनल के देखे खातिर धन्यवाद। हमनी के आशा बा कि रउरा सभे के ई चैनल पसंद आई आ ऐसे रउरा सभे के अपना मातृभाषा के बारे में अधिका से अधिका जाने में मदद मिली।